जिया तोहरा बिना आज बुझाइल ना जिया तोहरा बिना ना जिया तोहरा बिना आज बुझाइल सोची सोच बात हमारी जिया घबराइल बा सोची सोच बात हमारी जिया घबराइल बा ना जिया तोहरा बिना आज बुझाइल ना जिया तोहरा बिना देहिया जवानी तो बनवले भगवान बड़ी जाहू देहिया जवान तो बनवला भगवान देहिया जवान तो बनवले भगवान बड़ी जाहू भाग्य से मिलेला ऐसन भाग्य से मिलेला ऐसन जीवन समान मोर जाहू भाग्य से मिलेला अरे देहिया जवान तो बनवला भगवान भाग्य से मिलेला ऐसन भाग्य से मिलेला ऐसन जीवन समान मोर जाहू भाग्य से मिलेला लगा रहे बड़ा ही सुंदर आप लोग देशभक्ति गीत धूम तरज के आनंद बातें सल रस के आनंद और बड़ा बढ़िया आप लोग एक्टिंग भी देखनी कहेला आदमी की बात पर बात ना होला तो बात रोवेला बात पर बात ना होला तो बात रोवेला आ दिन में कीच काच होला तो रात रोवेला अगर दुल्हन कतनो बढ़िया होखे हमरे देवर जी के बड़ा बढ़िया एक्टिंग लागल हो कहतनी कि खाली ई चटवावे जानेली आज कम से कम छठ ले 25 साल पहले हमरे गुरुजी विजयलाल यादव जी गोले रहनी चाटो चाटो बबुआ चटले बेकार ना हुई अभी लड़का बड़ा चाट ले बता रहता हूँ ना होई बिल्ली में रह बिल्ली में भी चाटो चाटो बबुआ चटले बेकार ना हुई है जितना चटबा उतना लंबा तैयार हो जाई वाह खाली जीभिए में ना जब ठलाई तो नटई तक ले जाई बर्दाश्त करे के क्षमता रखो हमरे गुरुजी विजयलाल यादव जी अनीता राज के बीच में आप लोग ई मुकाबला के सुनले हो तनी ध्यान दिहल कर पॉइंट पर राघो मछरी से खीर खैला से मैल छोड़ावला से नजर से देखला से कहे के मतलब कि वीर वही होता है जो लड़ाई के मैदान में जो हमसे लड़वैया है उसका सामना करे काटल चीज बेकार ना हो पॉइंटली बात होनी चाहिए बिरहा का मतलब
बिरहा जवाबी मुकाबला। जब तक ले हम सवाल ना करब तू जवाब कैसे देबो? हकीकत बात बा कि मुंह में खैला से, मैल छोड़ावला से, खीर खैला से, नजर से नजर मिलावला से अगर लड़का पैदा करे के रही वाह तो कितना जाना 5 साल रगड़त लो और लास्ट में कहाँ करे के पड़ता है? एगो इनके ऐसा पूरा लमहर छमहर मरद रहल, 5 साल बेचारा बड़ा मेहनत कैलस। बात पर बात कहाँ जल एकदम हकीकत। ऐसने लमहर छमहर मरद रहल, एकदम खाटी पानीदार, खाली मछिए पर हाथ रहे। 5 साल खूब काजू किशमिश बादाम गड़ी छोहाड़ा मोनाका चाप के राती में जाए, दिन भर रियाज पानी मारे, प्याज अखाड़ा पर चलो तो जम के लड़ाई लड़ो। लेकिन 5 साल में जब कुछ ना उजियाई, एक दिन चाय के दुकानी पर बैठो रहो, एगो पहलवान पर नजर गईल, सोचा था कि 5 साल मेहनत कैनी, हमारे मेहरानू से दुनिया में कहूँ औलाद पैदा ना भइल, का जानी ये पहलवानवा के लेके चलो, एक रात खाती ये पहलवानवा के अपना मौगी के देव, का जानी भगवाने हवन भोलेनाथ होन, हनुमान जी कैसन कृपा होई, का जानी एक रात में अगर पहलवानवा बूझ दी तो जैसन ही पहलवानवा बटे ओइसने मोटवार लइका होई। पहलवान के घरे लिया गई, खूब काजू किशमिश बादाम खियावता। मौगी समझ ना पावे कि तो गलवा काहे खती ले आइल बा। कलश की देखबू बड़ा मेहनत से पहलवान के हम लेके आइल बनी, हम जा तनी बेलथरा बाजार करे, जब तक ले हम आई बिना ये पहलवान जी के सेवा में तनिको कमी मेहरारू हमारे ऐसा चलहा के रहो, जान गिल की दो गलवा के नियत खराब हो, एक से तो कुछ उखरत कबरत नहीं खे, ये मोटी लगाना से तो कुल भइल ना, तो गांव समाजी बनावल चाहता। आई एगो चमचा के लेके आई बा, मेहरारू चलहा के बिया लागल हुए गरम का मसाला पीसे, मसाला के संगे पीसत का बिया वह बड़का बड़का लाल मरिचाई। पहलवान जी कहलन बड़ा गरम मसाला पीसो तड़ू, का बात बा? कलश की पहलवान जी नहीं खी जानत हमार ऊ जौन बाड़न न, अरे रउआ कैसे फंस गई है ये दादा, ऊ रौरे ना, ऊ रोज एगो के लेके आवेला, ऐसे ही हमारा से गरम मसाला पिसवावेला। पहलवान जी कहलन ऊ काहे खातिर? तो नहीं खी जानत पहलवान जी कहलन कि एकदम ना, तनी बतावा का करेला ऊ? कलश कुनतिया बड़ा बदमाश हो, मरीचवा पिसवावेला, जे आइल बा ओके निहुरावेला, आ जौना लोरहवा से पीसत नी न एही लोरहवा सही ते निहुराई के फेल ना जला तो ऊपर से ईटा से ठोकेला। पहलवान कहलन हे बाबू जिंदगी रही तो साला इसे मेहरारू से बड़ी भेंट हुई, निहुराले भागत तड़ोन, अब तब तक ले बेचारा बाजार से लौट के आ गई, पूछा तक के हो पहलवान जी काहे भागत तड़ोन? मौगी कलश की नहीं खा जानत, पहलवान जी हई लोरहवा खातिर उसल बड़न, जैसे ई मोटवार का लोरहवा खातिर उसल बड़न, कहती है मेहरारू की पहलवान जी मोटका लोरहा के मांगत तड़ोन, मर्दा कलश की पागले है का रे दे ना लोरहा, हमारा रहते बतावा ही पहलवान जी के लोरहा पर जब दिल आ गई बा तो लोरहा कौन बड़े बड़ी बात बा, लगल लखे दे लखे दे अरे पहलवान ए पहलवान वो हिन क्या अरे सरवा तोरा के लोरहा चाहता हई लोरहा खातिर उसल बड़े ले लगा आओ हई लोरहा दी। पहलवान ते ऐसे डरे भागल बड़न की पकड़ा जाई, मरचा सही तो ठेल दे, लोरहावा तो ठेली तो कोनो बात ना हो,
लोरवा के संगे संग अगर सिलिया ठेल दिहल सवेरे बुझाई उहे हाल इनकर बा हाँ, तो हमारा सजुरैबो न तो फाट फूट के दरार हो जाई ई मन छ कहत नहीं कि